सब लोग बाटे सुनाया भी घरवा काहे के जिद कैले बाटे ला भरवा। सब लोग बाटे सुनाया भी घरवा काहे के जिद कैले बाटे ला भरवा। इहे सोची के जो हम डहरे रे बहरा से मिले खाती आइला भरवा कहता आवे के घरे रे। बहरा से मिले खाती आइला भरवा कहता आवे के घरे रे। जानी जे भाई हमर कारी दूर गती काहे केला भरवा साखी कइले बायाती। जानी जे भाई हमर कारी दूर गती काहे केला भरवा साखी कइले बायाती। इता बेरी बेरी फोनवा कहरे रे बहरा से मिले खाती आइला भरवा कहता आवे के घरे रे। बहरा से मिले खाती आइला भरवा कहता आवे के घरे रे। बीन विजयवा के कैसे मनाई कैसे के अंगादावा के बुरबक बनाई। गौतम गोविंदावा के कैसे मनाई कैसे के निरहुआ के बुरबक बनाई। उता बाते पे कही आड़े रे बहरा से मिले खाती आइला भरवा कहता आवे के घरे रे। बहरा से मिले खाती आइला भरवा कहता आवे के घरे रे।